भवावायस्पतिङ्गले सत्योजातप्रपट्यामि सत्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्त्वमान् भवोद्भवाय नमः आप्यायस्वसमेतते विश्वतस्त्वमवश्यं भवावायस्य मङ्गले श्री भवानी शङ्करस्वामिदेव्याः श्री अंकम्मदेव्याः प्रीतिकर क्षीर अभिषेकं समर्पयामि क्षीरेण स्नापयामि आप्यायस्वसमेतते विश्वतस्त्वमवश्यं भवावायस्य मङ्गले क्षीर अभिषेकं समर्पयामि क्षीरेण स्नापयामि हरिक्रावन्नाकारिषम् आप्यायस्वसमेतते विश्वतस्त्वमवश्यं भवावायस्य मङ्गले आप्यायस्वसमेतते विश्वतस्त्वमवश्यं भवावायस्य मङ्गले श्री भवानी शंकर स्वामी देवता श्री अंकम्मदेवी देवताभ्यो नमः क्षीर अभिषेकं समर्पयामि क्षीरेण स्नापयामि दलिक्रावन्नाकारिषम् प्रणआयोगं शिदारिषद दलिक्रावन्नाकारिषम् कृष्णारस्पस्य वाचनः शुरभिनामकाकरद प्रणआयोगं शिदारिषद श्री भवानी शंकर स्वामी देवता अंकम्मदेवी देवताभ्यो नमः तदि अभिषेकं समर्पयामि तदनाश्नापयामि शुक्रमसि क्षोतिरसि तेजोसि देवावस्य विदात्मन त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः आज्य अभिषेकं समर्पयामि आज्येन स्नापयामि पदवातानुगायते मदक्षरन्ति सिन्धवः माध्वेर्न सन्तोषधीः मदनक्थमुदोषसि मदमत्पात्रकं विदः मदजोरस्तनपिता मदमान्नावनस्पते मदमागमस्य सूर्यः माध्वीर्गावो भवन्तुनः भवानी शंकर स्वामी देवता अंकम्मदेवी देवताभ्यो नमः मधु अभिषेकं समर्पयामि मधुना स्नापयामि फलं मनोरथफलं पुत्रपौत्रप्रवर्धनं यस्मात् शिवमेष अतः शान्तिं प्रयच्छमे भवानी शंकर स्वामी देवता अंकम्मदेवी देवताभ्यो नमः फलस्नानं समर्पयामि स्वादपवस्परिव्याय जन्मने स्वादरिन्द्राय सहवेदनाम्ने स्वादनमित्राय वरणाय वायवे बृहस्पतये मदमाघ्मदाभ्यः स्वादपवस्परिव्याय जन्मने स्वादरिन्द्राय सहवेदनाम्ने स्वादनमित्राय वरणाय वायवे बृहस्पतये मदमाघ्मदाभ्यः शर्करया स्नापयामि या फलिनेर्याम् कलङ्कत्वेन अभिषेक शुभसमये सर्वेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते भवानी शंकर स्वामी देवता यो भवः स्थानमूर्ध्वे जनार्दन महेरणाय चक्षुषे यो वश्यवदमोरः धनं वायुधनं सूर्योधनं वसुहं धनमिन्द्रो बृहस्पति वरुणं धनमस्तने लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं काशीभूत समस्तदेवमनितां लोकै